अरे चोना मत कर, कोना में चल, कोना में। तू ही तो एगो प्यारी सुंदरी बाड़ू हमार। हाँ ए ए ए मनसो खान, ए सुना ना, ए प्यारी, अरे ई कौन? अरे बाबा ई तो छनकती अरे पहिलका रात ह। हाँ तो तू यही का खिसिया के कटैबू का? ए बोला ना, ए बोल ना रे पगली। अरे बोल ना, कितना बैठबे रे, आखिर तब मानिए जेबे बाद में। ए राजा का बोलो ये धनिया? रउआ नहने उम्र में हमर गौना करा के ले आई। अच्छा आ रउआ जोन फेरा में लागल बानी, हाँ उ रउर दाल गली ना। अच्छा दाल ना गोली। ई कहती यार वो नाने उम्र में गावना करा के ले आइनी। हाँ जौना फेरा में लागल बनी रे और दाल गली ना। हाँ। हमरो दाल गलावे के श्रद्धा नहीं खे, दुगो आलू बाई है गला। दुगो आलू गला दे, हई बैगन एगो पका ले ते अपना चूल्ही में। बस उतने रिक्वेस्ट बाकी एगो बैगन पका दो, दुगो आलू पका दो, है दूसर काम नहीं खे। हंसत ताड़ू अबे हंसे के बात रउआ करता नहीं। हां ठीक ना, ठीक है जा। रउआ हमरा से दूर रही, दूर रह देता नहीं हम। हाँ ये तो छटकतिया छनकतिया तारा। बुझ गई नी चाल। और रतिया के हीरो हन जो अब कॉपी देखल है। हां तो टन से कलम उठैले, अब हन से कॉपी पर गाना में लिखल है का नाने उमरिया हम के ले आइला गाना हो। नाने उमरिया हम के ले आइला गाना। ए पगली रे हेने आओ। अरे आओ, हम समझता ही तोर परेशानी का बा, लेकिन एक बार तो प्यार से बोले दे बतिया। एक को बार ना बोले दे, हटे जैसे हमरा करे छुई मत कह देता नहीं। तो ते अपना भतार से ना छुएबे, ते अपना भाई से छुएबे। हाँ सावन के दिन पूर्णिमा के छुआई राखी बंधवाई राखी बांधी आऊ बंधवाई, लेकिन मेटर ए जाऊ नहीं खे, ए जाई मेटर ई बा नाम है उमरिया हम के ले आइला गाना हो। नाम है उमरिया हम के ले आइला गाना। जमाना ए समाना पिया छुए। भोला बाबा देखी तो ओपल से गुजरल बानी जी इद्रिस उहो के साथे भइल बा, भाई भाई बर्दाश्त ना भइल अपन बीतल कहानी। हाँ याद आइल, जब याद आइल त पंसौआ गच से अपना बगली से निकाल के दिहनी। गद से दिल से हार्दिक अभिनंदन करब। आ सुन तेहू भोला बाबा के गोर लाग, तेहू गोर लागले। आ नामे भोला ना हो, ई असमन जनी है कि साचो भोले ना थवे। त जाके उनका पत्थल छूले। हमरा तरफ से रउआ के दिल से धन्यवाद। दिल से धन्यवाद, खाली दिल से धन्यवाद देबू। धन्यवाद देबू, आज हरिया देबू, ते पर पतालवा देना दे। वो बाबा हो उनका के धन्यवाद मन दे, उनका के प्रणाम कर। हाँ शिवलिंग छू के गोल लगले। रउआ के नमस्कार। अरे हमरा शिवलिंग तरफ से कोई गलती हो गई तो माफ कर दे। 2 मिनट के काम बहुत गलती तुरंत 5-5 मिनट के अंदर माफ कर दी। बलमुआ हाँ जाना फेरा में लागल बाड़ो, हाँ
तो हम तो अपने जानता नहीं तू खेलल खाइल आदमी बाड़ो हाँ हम अभी बच्चा बानी अच्छा ये अभी बाजा भी है हाँ कितना फुलवारी में जाके खैले हुई हो हाँ वो अब तो फल लगी फुलवारी में तो खइबे न करे अरे आम के दिन बा महाराज आम के दिन तो औरतिया कहतिया हतिया हमारा दुखाई तहरा कैसे मजा बनब कसाई करे लगब आही माई अभी तो नलूर मत धरे के बेलना अभी तो नलूर मत धरे के बेलना जुबाना में समाना किया छुए न दे पति पत्नी के वार्तालाप हाँ अब भोला बाबा ये नारायण भैया टीपू भैया बानी की ना बानी नु देखी बड़ा दूर से कलाकार एगो आयल बनी हमने के बीच में इनकर नाम है इद्रिस लेकिन फेमस हो गई टेंगाड़ी भैया के नाम से हाँ टंगारी काटे वाला आज ना जाने खेसारी भैया कतना टेंगाड़ी भैया के नाम एल्बम में धइले हाँ चाहे पवन भैया के साथ चाहे विष्णु ओझा के साथ चाहे भरत शर्मा चाहे गोलू राजा हाँ चाहे प्रदुमन परदेसी मतलब अगर अगर ना जाने कतना कलाकार हाँ महाराज जी का एगो भाइयों बारे प्रत्येक कलाकार के साथ यहाँ के अपन सहयोगौनी आज हमरो साथ उपस्थित बानी दिल से धन्यवाद तनी अपन कलारनेट से सेवा प्रस्तुत करी आ हमारा छपरा जिला में रहुआ वो बलिया जिला से चल के आयल बनी स्वागत बा देवनारायण भैया मुखिया जी के ओर से 500 रुपया पुरस्कार हार्दिक अभिनंदन ऐसा तनी हे साइड आओ भैया के कलाकारी चले दा अब भैया तनी मारी तो मिजाज में हम बानी रहुआ हेल्प में आई तो और मीठा मीठा तबला और दर्द निकालो पैसा ली पहले टीपू भैया यही लगले तो दिन तई बार बार मुंह में ढुकई है निकली है हमरा अच्छा ना लगी जब ढुकौले बारे अपना मुंह में तो ढुकले रहे अब एके हाली तब तक मुंह में रुआ ढुकौले रही अपना जब तक ले काम हो नहीं है वाह अरे देखिता देवनारायण भैया देख जे लय के मारल में बर्दाश्त ना हुई है देखिता 500 रुपया रहुआ अपना मुंह से शुक्रिया अदा करी धन्यवाद अरे भैया के बहुत बहुत धन्यवाद भाई तना इज्जत सम्मान मिलल एकरा खातिर हम तनी अपना कलानर से बोले कलानर से इस छपरा जिला लयदार हरुआ तो पहले से जानता नहीं कोकिल कंठ कहा गए बाबू बने आके वीरेंद्र सिंह जी राम पुलिस राय जी
ए बाबा बड़ी बहुत बड़ जिला हराय बहादुर शेक्सपियर भिखारी ठाकुर ही जिला के जहाँ से गीत संगीत भोजपुरी के उठानी भइल पूर्वी के रचयिता बाबा महेंद्र मिश्र जी। अब केकर नाम धरी कीर्तन सम्राट कहा गए फागू बाबा वगैरह वगैरह न जाने कितना कलाकार कुल जना के गैला के बाद नयका पीढ़ी में हमने के तैयार भइल बनी जा लेकिन रुआ हर एक कलाकार के मिजाज जानता नहीं। हां जी तो वही मिजाज वैसे तनी बजाई ना दिनेश ये कौन लय है बोलबो करा लोग तो लय में बोलल अब दूगो माइक रही तब में जे खेला होई बाकी ना होइले हाइलो ताहे तू लगाव त प्रेमचंद रहा आई लगाओ माइक आई लय हुए हो और तनी पीछे बहुत पुरान लय बजौनी फिल्मी लय हो वाह बड़ी सुंदर लय बड़ी भोजपुरियों में लय के गावल गल लेकिन पहले फिल्म में लंच भई रहे बोल दरवाजा खुला छोड़ आई जब मेरी सैया में लेकिन जब लय फिल्म में लंच भइल तब भोजपुरी के बहुत सुंदर गायक कहालन हमारे जिगर के टुकड़ा बड़े भैया पवन सिंह जी उहो उनका से बर्दाश्त न भल तो उहो गा देले तल्ला में चाबी डाल दो ओहो बर्दाश्त न भइल कलू उठ रहले घरी भोला बाबा ई लय बहुत चलल फिल्म में से पवन भैया मरले पवन भैया के बाद कलू जी के लॉन्चिंग भय रहे उहो गा देले बहुत गाना चलल सकेत होता राजा जी दोसर ले लेकिन औरतिया कहतिया सुरहो सिंगार को के सजिया पबैठा रउआ से बेसी ए बलमुआ देहिया आईठा रोशन भाई हमारा समय अब करीब पर बतारा के टाइम दे बेशक हमरा में 2-4 मिनट बढ़ल हुई त दिक्कत मत मन तू तो अपने तेज खिलाड़ी हो बहुत इंटेलिजेंट बॉय हो तू हां 5 मिनट पहले 10 मिनट तार तेजी के बारे में बताओनी हनु पहिल का बेर हां कि मेहरारू सैंडल लिया तो बतौलो कि खाए वाला सामान तो बोल देलो कि सैंडल हो लेकिन भोला बाबा एक दिन के बात था का 5-6 आदमी द्वार पर बैठल रहे हां है दे कुर्सी लगा के बाबूजी बैठल रहन ऐसन बात ना कि 5-6 गो लोग बैठल रहे आहा 5-6 गो लोग बैठल रहे हां भोला बाबा 5-6 गो लोग बैठल रहे इनका दरवाजा पर आ पप्पू जी बैठल रहले ई मर्दवा जाके तबा तोड़ सभे के गोर लागत रहे प्रणाम इनका बुझाता कि हमार अगुआ आइल बड़े सो आज जैसे घर में जाता रहे तले पता चलता कि भैंस खरीद गो हकी कोनो बड़ी तेज बाबूजी भैंस की बेची के बात मत ए तपिया पर आकाश बाउर बोला जल बचावा देखो मैं फिल्म में एगो और हमने के परम मित्र जाने भरी हमने के गीत संगीत शुरू कइले बनी जा विवेक डॉक्टर साहब परसा से चल के उपस्थित बनी एगो मेडल के सम्मानित करी बड़ा रुआ घूमतनी कलाकार लोग के साथ है हर कलाकार के साथ विकास विश्वास करे वाला हमरे डॉक्टर साहब एगो माला हम भैया के दे हां
अच्छा रे ओना लौकल का धन्यवाद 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 धन्यवाद। तब पिया पराकाश बाउर बोलो जन बचाना स्टूडेंट लाइफ के जब जिंदगी रोशन भाई जियत रहले ओ बेरी के बात था का ओ बेरी के बात था रोशन जी जन हम देख हम पुरान कहेला थोड़े है जना बेरी तारे स्टूडेंट लाइफ रे कहनी ना भोला बाबू बहुत तेज हवे सर जी पूछ देले भोला बाबा ए भोला बाबा स्कूल गए रहले सर जी पूछ देले कि बताओ हम इशारा में सवाल पूछेंगे बता देगा जो भी बच्चा मैं उसी को तेज मानूंगा तो सर जी इशारा में सवाल कइले कि बच्चों ये बताओ सर जी पूछले कि बच्चों ये बताओ इसमें और इसमें दोनों में सीनियर कौन है कहले कि सर जी दोनों में सीनियर ये है तो कैसे तो जब भी ये इसको देखता है तो खड़ा हो जाता है इज्जत खातिर मान सम्मान करे खातिर बड़ लोग आई जे सीनियर है ओकरा के स्थान देवे के पड़ी गलती ना लुकानी तो फिर हमारा काश और को लाजर का सीनियर है ये सीनियर है कभी भी इसको अरे तो नहीं खेलेगा जे धरती पर आयल बा सब कोई जानी के कब का होला तो उसे वो कोनो बात नहीं के समाज में चलेला बोल दिया नंद कंद भगवान की